গুলি লাগছে, গুলি 13 জন গলা গুলি লাগছে। কয়জন বিশেষ ওদের গুলি বার করানো হয় নাই। কি করে যে গুলিও বার করব, সেটাও আমাদের এখন কষ্ট। আপনার নাম? আমার নাম সবিতা মান্ডি। तो अच्छा दर्शकगण, रौरे मन सुने सकली इमन कर दर्द कितना बढ़ चुके है। इमन कर जे यूथ मन रहा है, जे पुरुष मन रहा है, उमन के यहाँ गोली भी लगी। आक्रमण कर दौरान उनके गोली से मतलब बंदूक से उनके फायर कर लगा, उनके लगी के गोली और उन घायल अवस्था में अस्पताल में पड़ल है। वही मन है कि जे मन काम धाम करके अपन छुआ पुता या परिवार का सदस्य मन जीवन या जानी छुआ मन है, जे मन इमन के पोसत रहा है, आज जो मन खुद अस्पताल हॉस्पिटलाइज है, तो हम इमन का दर्द के समझ सको कि किस अवस्था में है। और के पढ़ी स्कूल रौरे पढ़ी? कौन क्लास पढ़ी रौरे स्कूल? আমি নয় ক্লাসে পড়ছিলাম, কিন্তু চোপড়ায় যেতে দিচ্ছিল না ওরা। মাফিয়াগুলো বলতেছিল আমাদেরকে, তোরা যাবি স্কুল? তাই আমাদেরকে ওখানে আটকে ছিল মাফিয়াগুলা। আর আমার মা বাবা কিচ্ছু নেই, আমি শুধু একাই আছি। হ্যাঁ। तो इस तरह का अवस्था चोपड़ा में बन चुकी है। आमीन जानकारी पाली कि आसपास में रिजर्व फोर्स का कैंप भी है और जो पुलिस स्टेशन भी है, ज़्यादा दूर ना है, नज़दीक है और यहाँ पंचायत व्यवस्था भी है, लेकिन चोपड़ा कर ई क्षेत्र में उमन कर नज़र पड़त है कि नहीं पड़त है, पता ना है। जब ये घटना घटलक तो हर कोई कूद कूद के यहाँ आवत है, लेकिन कोनो इमन कर लेकिन उपाय नहीं करल जाते। वाकई में प्रशासन या सरकार जिस तरह से वादा करेल, दावा करेल कि हाँ, ई मन के एक सुविधाजनक सब चीज़ प्रोवाइड करल जाए, नौकरी देवल जाए, ई मन के पढ़े लिखे और हॉस्पिटल जितना मेडिकल फैसिलिटीज प्रोवाइड करल जाए, रियलिटी ई चीज़ है। आज ई चीज ई ई ई जे युवती है कि इकर माई बाप ना खाए और एकले है और पढ़े लिखे, लेकिन वो पढ़े भी पूरा करे पारे कि नहीं पारी, इकर कोनो गारंटी ना है। काले कि एकर जे भूमो भी में आना है, ओपन धमकी मन के दी चुकी है। ओपन धमकी, अगर ईमन हिया से निकल पाए, बाहर जाए, पढ़ पाए, लिख पाए, तो ईमन ऊपरे अटैक करल जाई। ईमन जानी बेटी है क्या, छोड़ी है क्या, ईमन ऊपर अटैक करल जाई। तो ई परिस्थिति में वाकई में ईमन पढ़ लिख के देश कर लगिन, समाज कर लगिन कोनो कर पाए? रोड मन कर उठे गला हर सवाल कमेंट कर माध्यम से हमारे बीच में रखो। प्राइम सदरी ई क्षेत्र से जुड़ल हर एक अपडेट राउंड तक पहुंची। तो उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर जे जनरल सेक्रेटरी के विकास उराव जी, जेठो काफ़ी ब्रेव है और एखन उभरते हुए युवा है के और जितना भी बागान कर समस्या माने के उठाए कर लगातार प्रयास करते हैं। आवा हम बात करो विकास जी से, क्षेत्र में आए के का जानकारी प्राप्त कर लाएं और किस तरह का समस्या कर समाधान निकले कर बात होते हैं। विकास जी, रौरे के प्राइम सदरी में स्वागत है। रौरे बता कर कष्ट हमारे दर्शक मन के कि का अवस्था है एखन? सबसे पहले रौरेकर प्राइम सदरी न्यूज़ के माध्यम से मैं सबके के जोहार जनाथन और साथ ही मैं बताए चाहथन जे आज हमरे ताराई डुअर्स कर विभिन्न सामाजिक संगठन आज ये चोपड़ा डिस्ट्रिक्ट कर आमबड़ी गाँव है कि नहीं, आमबड़ी गांव में आज यहाँ उपस्थित आ है। आज हमरे यहाँ रियलिटी के जाने के लिए आए रही, लेकिन यहाँ आज जे रियलिटी के हमरे जान ली नहीं, वो जान के हमार दिल दहिल गेलक। मैं आज ई रियलिटी के जान के मैं बताए चाहबू जे आज हियाँ जे घटना हुई है, हियाँ जे गोला बारूद मन होलक, हियाँ जे 12-13 जन के गोली लगी है, उमन जे हॉस्पिटल में आहन, हियाँ जे इतना सारा घर मन के हियाँ तबाह करा कर देवल जा है, हियाँ जे धमकी देवल जा है कि हियाँ कर माई बेटी मन के धमकी देवल जा है कि तोहरे ई गाँव से निकल बा, कोनो बाटे जबा, बाजार में जबा, तोहरे स्कूल जबा, तोहरे के रेप करल जाए, तोहरे के उठवा लवल जाए, तोहरे के किडनैपिंग करल जाए। ई अवस्था है। ये अवस्था काल है, मैं पूछे के चाहो तो यहाँ कर लोकल एडमिनिस्ट्रेशन के, यहाँ कर लोकल एडमिनिस्ट्रेशन का करो थे? का करो थे? लोकल एडमिनिस्ट्रेशन के लॉ एंड ऑर्डर के पालन करे के लगी, उमन के चीज मन के मेंटेन करे के लगी। यहाँ कर जे सामाजिक अगुआ मन हन, उमन का करो थन? मैं उमन के पूछे के चाहो तो, मैं सवाल करे के चाहो तो हमर हमर यहाँ राज्य कर सबसे बड़का मंत्री एक ट्राइबल मिनिस्टर माननीय बुलुचिक बड़ाइक जी के, मैं सवाल करे के चाहो तो हमर केंद्रीय मंत्री माननीय जॉन बारला जी के, मैं सवाल करे के चाहो तो हमारे देश का राष्ट्रपति आदरणीय जे द्रौपदी मुर्मू जे उकर से। आज तोरे मन आदिवासी समाज करे का, आदिवासी समाज में हुई के तोरे मन आज एक तो बड़का बड़का पद में है, चाय बगान कर दुई ठो बड़े बड़े नेता मन पद में हन, स्टेट गवर्नमेंट के भी हन, सेंट्रल गवर्नमेंट के भी हन, लेकिन आज यहाँ देखा रो रे मन ये छुआ मने स्कूल जाके नहीं सको थन। तोरे का करो था नेतागिरी? यहाँ बतावा, का करो था? हाँ, समाज के कौन दिशा में लेके जाता? आज तोरे मन खुद आदिवासी हुई के आदिवासी समाज का छुआ पुता मन के आज तोरे सुरक्षित रखे नहीं सको था, तो तोरे का करबा? का करबा, बताओ? मैं पुदोड़े के पूछे चाहता हूँ, का करबा? थोड़को लाज है, थोड़को तुनी कर बीज है नहीं? थोड़को अगर जुड़ी तुनी कर लाज शरम है कोले, मैं तुनी के सवाल करे पूछो तो कि तोरे थोड़को अगर जुदी तुनी कर लाज भी चाहे ही जगह में आवा और ई जे समस्या है से के समाधान करा। हम इन समाधान चाहेल काली कि ई काम हमार नाले, आज जे हमरा यूथ में नहीं, आज यहाँ सामाजिक कार्यकर्ता मन हन, उ मन करी दायित्व नहीं बनेल, दायित्व तोहर बनेल। वोट बैंक के वोट बैंक दी के तोरे के जितवाल जाहे, तोरे के जगह में रखल जाहे कि तोरे जनता का सेवा करबा। खुद आदिवासी समाज का छुआ पुता के सेफ्टी करक नहीं सको था, का करबा तोरे बतावा? इतना बड़का घटना घट के दिन दहाड़े यहाँ गोलाबारी धो थे, हम इन कहाँ सुरक्षित है बतावा? एगो हम इन कहाँ सुरक्षित है? जहाँ भी देखबे आदिवासी समाज से ये से होएला। और यहाँ चाय बागान कर जे बात चलो थे, पूर्वजों से यहाँ हानि मन मौजूद हानिया घर दुआर इमन कर जलाई दोअल जाते, घर दुआर में इमन कर हमला कराल जाते। तो कहाँ कहाँ कर न्याय है कि अगर तोरे के अगर जुड़ी थोड़को अगर जुड़ी दया है, थोड़को जुड़ी सोचाला आदिवासी समाज कर लगी, देश कर लगी सोचो था, तोरे जुड़ी एक ठो अच्छा समाज कर लगी निर्माण करे चाहो था, तो अपन आदिवासी समाज के सुरक्षित करा। और मैं कहबो ये छुआ पुता मन कर भविष्य खराब नहीं होए चाहिए। अगर ये छुआ पुता मन कर भविष्य खराब हो थे, यहाँ देखे के पारो थे दुई ठो मैं आज क्लास 10 में पढ़े ना मन एग्जाम देख नहीं सकलेन, और भी यहाँ छोटे छोटे छुआ मन हन कैमरा में रहो मन देखे के पारो थी, ई मन कर भी भविष्य खराब होते। अगर ई मन कर भविष्य खराब होते तो हमारे जैसे युवा लेकिन निकली और आंदोलन करी और रास्ता में उतरी और उकर जिम्मेदार लेकिन रोरे मन खुद हुआ से पर रोरे मन खुद के एक नहीं सकबा कि ईमान नेतागिरी करो थन या फिर कोनो करो थन, काले की मजबूर तोरे करो था हमिन के और इकर लेकिन हमिन मजबूर हो बहुत बड़का आंदोलन करो। और हमिन तोरे मन के आगाह कर दो एक चाहो थी कि ई चीज़ के जल्द से जल्दी समाधान करा, नहीं तो निकर नतीजा बहुत बुरा हुई। तोरे के सीट से हाँ, तोरे के हमिन वोट दी के अगर यदि जितवाए सकीला, तोरे के अगर यदि हमिन सीट में बैठा सकीला तो हमार हमार एकता देखा के तोरे के हमिन सीट से उतराई भी सको। ये हमार तराई डुअर्स कर हमिन कर जितना भी आदिवासी समाज आहे, हमार पूरा पश्चिम बंगाल में जितना भी आदिवासी समाज बनकर हमार भाई बहन मन है, उकर बटली हवा ने के अगर यदि समस्या का समाधान करे नहीं सको था तो बहुत बड़का आंदोलन हुई और इकर जिम्मेदार करो मन सबसे पहले खुद होगा। सरकार तो हुई हुई लेकिन जो आदिवासी समाज कर जो हमार अगुआ मन हन उ मन होगा। बहुत प्रकार का बातचीत यहाँ होते और साथ ही साथ तारे डुवर्स महिला डेवलपमेंट सोसाइटी का प्रेसिडेंट बिंदा कुजूर टेटे जी हमारे बीच में एक वाकई में इतना सारा आदमी यहाँ आवत हैं, उपस्थित होत हैं, बातचीत करत हैं, एकर हाल कहाँ तक निकले कर संभावना है? बात करो मैडम से। मैडम का कहे चाहिए, वाकई में समस्या का समाधान जल्द से जल्द निकली? वाकई मन इमन उस तरह कर जिंदगी जी बियोत जी कर सपना देखे ना शांतिपूर्वक वाकई हुई? जब तक हमें नहीं पहुँच रही हमें ये बात कर दावा करे के लिए नहीं सकत रही, लेकिन एखन जब हमें इस जगह में अपन कदम रख चुकी, हमें संगठन यहाँ आ चुकी, तो एखन हमें दावा कर साथ में हमें कहा हमार जी जान लगाए दो इमन कर हक अधिकार के हमें इमन के दिवाए के लिए। और आज ई छुआ मन कर इतना बेटी छुआ कर जे सरकार हमें कर निकला है कन्याश्री, बेटी डेवलपमेंट कर दुनिया, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, कहाँ हमें बेटी बचाओ और कहाँ बेटी बढ़ाप, हमें कहाँ पढ़ाप हमें बेटी और कहाँ बचाप। आज ई छुआ मन यहाँ से लेके एक कदम शायद 1 किलोमीटर दूर निकल बा इमन का किडनैप, इमन का रेप, क्लास 10 कर एग्जाम देख नहीं पड़ल, छोटा छोटा छुआ मन है इमन भुला गए। लॉकडाउन ऐसने हमें के मेर चुके और एखन इमन कर पढ़ाई 8 महीना से बंद है, ना एक कॉपी है ना पेन है ना किताब है। एक माई हुआ देख कितना दुखी, 8 महीना से वो अपन छुआ के नहीं मिले, एक ठो 7 साल का रहे, एक ठो 5 साल का रहे कह के। तो आज मैं पूछे के चाहो तो कि हमें कौन सा दुनिया कौन सा डेवलपमेंट कर बात करत है, सरकार कौन सा डेवलपमेंट हमें करत है? ये डेवलपमेंट है क्या? चोपड़ा में आए के ये जो आमबाड़ी आदिवासी बगाना है सहाँ आए के देखा तो का डेवलपमेंट कर रहा, इमन का दुख के बुझा। सिर्फ बड़े बड़े अथी एक प्रोजेक्ट छोड़ देवा, एक भाषण कर देवा कि ई प्रोजेक्ट आओ तो प्रोजेक्ट, हमारे लिए प्रोजेक्ट कोनो काम करना लगे जब तक हमारे खुद कर तोहरे ई फील्ड में आके नहीं देखबा कि ई छुआ मन संग कितना अन्याय हुआ थे। कहाँ जब आए मन कहते कहते कांदा था ई माई कर माए बाप ना खाई, माए बाप ना खाई कर और इगो एग्जाम देख नहीं पर छुआ कहाँ जाई? आई जी के कहीं भी लिखी के कुछ भी कर दबाई, जिम्मेदार के हुई कर के हमें जिम्मेदार करब? आज हमें के कर सके के आसरा करब, कौन सरकार के आसरा करब? ऐसे है हमें के खुद कर लड़ाई जब तक हमारे आदिवासी में तो एखन थप्पा लगा दी है सरकार, एक तो थप्पा दी दी है कि जब तक रोड में नहीं उतर पाए, जब तक लड़ाई नहीं कर पाए हमें के कोनो नहीं मिलेला। काले हमें समाधान शांति से चाहिए, हमें के समाधान नहीं करे ना, काले हमें के रोड में उतरे के लिए मजबूर कर। आज भी ई केस में क्यों रोड में उतरे चाहबा, क्यों भी नहीं चाहबा, लेकिन आज मजबूर करा था हमें के रोड में उतरे के लिए आंदोलन करे के लिए। और मैं यही कहे चाहबो कि ई महिला मन कर जितना भी सेफ्टी के जिम्मेदारी अगर सरकार नहीं उठा सके तो हमें पूरा डुअस तराई कर आदिवासी एक होए के लिए हमें के देरी नहीं लगी। बंगाल बंद करे के लिए हमें देरी नहीं करब अगर ई मन कर भविष्य ई मन से खिलवाड़ करबा है। आदिवासी फिर एक बार जागी, फिर एक बार उठी, फिर देखबा हमें कर ताल और तमाशा तोहरे हमें चुप आई, एकर मतलब हमें डरपोक नखी। हर एक अपडेट पाए के लिए जुड़ल रहो प्राइम सदरी के साथ।